नमस्कार प्रणाम। ये होली के महीना में हमनी के आ गइल बनी जा तनी बधारी में, ताकि एजा नयका तो नयका पुरनको बूढ़ो छिनार भइल बाने। ये एगो हमनी के केस के पता लगने के बाद आखिर में हम उस घटना स्थल पर पहुंच चुके हैं जहां की यह वारदात है। तो आइए यहाँ पर कुछ लोग बैठे हैं जिनसे हम कुछ बात कर लेते हैं। जी आप हाँ। मामा जी को जानते हैं? हाँ जानते हैं, यहाँ पर है, कौन? मौजूद है जी आप ही का नाम हुआ मामा। तो आप सुने हैं कि यहाँ पर छेड़खानी का बहुत ज़्यादा आरोप लगता है कि होली का महीना आते ही आप छिनार हो जाते हैं। जी आप अपने बारे में कुछ कहना चाहिएगा? अच्छा ये पहले बताओ तुम महेंद्र के मेहरारू के काहे का लाइन मारत रहो? माथा नहीं खराब हम बोलो नहीं कि कोई जगह ना मान लो कि गाना बजैले बार ना एको जमाना देखो सुनो तारा पे आरोप ये लागल बा ना कि महेंद्र के मेहरारू के देख के तू श्री भान के मोबाइल लेके गाना बजैले बार हम होली के महीना में शिवान तार मोबाइल लेके गाना बजैले बानो। अब हम का जानदारी के बतियावे खातिर में बने कि अब गाना बजाओ तार मोबाइल ले बनी हम बोलो ना सच बोलियो तार मोबाइल ले बनी हम हमार नहीं खले ले। हां तब का ए सही बात बोले के बा गाना जानता गाना बजैले कौन गाना बड़ा हम निकले ले मोर हम गाना ई बजैले बाने कि हम नहीं जान चढ़ल जवानी पिचकारी मिली नया मरद सरकारी ना ना देखा ये गलती बात तू तो यही का तू खींचे जरा फोटो हमनी के बोल ले बनी पूछा श्रीमान से ना भाई हम श्री भान कहतन के मोबाइल ले ले बारा तू, लेकिन बतियावे के बहाने ना पूछ अभी अभिमान सामने उनका मोर मंगल देखो महेंद्र हमरा से कह के गइल बाने कि हम जाते हैं बिहिया देवा ना भाई ना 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 आवतानी तो इनका पे केस हम ये लगा कि हमार मेहरारू के देख के लाइन मोरले बाने गाना बजैले ना झूठ मत बोलो तब काहे फोटो यही का तू फोटो खींचा रहो ना तारे माने हम एक खाती इंची चाहे वो खाती इंची ना हम मोर आज तक तू तो श्रीवन कहतन कि हमार मोबाइल लेके गइल बारा तू पूछो देखो। अच्छा चलो मान लो कि हम झूठ अभी बोल समझ बा ना भाई हमार मोबाइल नहीं खले का हो हम कहत मान लो कि हमनी के झूठ बोलेंगे। पूछो जे छोटन जुआ रहे अब का कहियो का कहलन महेंद्र हो महेंद्र दास झूठ कहलन हो हां झूठ कि काहे हमार मेहरारू के देख के गाना बजैले बाने। ना हम मोला काल आज तक कले धरती फाट जात बाकी मोबाइल नहीं खिले आज तक कले ना चला ही ना जानी बात क्लियर माने ना चला ही ना जब मोबाइल खाली जानी माने अभी तक तू मोबाइल के एथी नहीं करत नहीं ना कभी ना मोबाइल के मुंह नहीं करत ना कभी ना तो गाना आखिर में तारा में कभी ना होली के महीना में इतना खराब गाना तारा कभी लगा ना के दिलक के कभी ना इतना खराब गाना लगा के आखिर में दिलक के ना हम नहीं जानते हम मोबाइल खाली जानते नहीं कि सब अभी कहते मुंह पर कहते गाना बजैले बारा कि ना एकदम ना ए बुची तार ढकनी रंग ना ना ढकनी रंग जाला है ना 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 देखा देवा जी बहुत हम कहते कि धरती फाट जाए बाकी हम मोबाइल काल आज तक ना जानी आप धरती फाट जाए हम भले फाट जाए हम तो ना मान के आरोप लागल बा इनका ऊपर ना गलत बात है तो हम बतिया पूछावा तो हम जानता नहीं महेंद्र अभी बिहिया गइल बान बिहिया से आवत कहीं है इनकर कहता कि एगो देवा भाई हमर बुढ़ाइल मेहरारू बाचल बिया ए दोनों जना गलती बात तू बतियावता पहले सुन लो यही का तू पूरा सही करावता है ये सुनावता रही हां जान लो हां तारा बताओ तो तारा पे यह आरोप लागल बा कि हमार एगो मेहरारू बाचल बिया टोला मालूम सुनो पहले बात सुनो पहले हमरा से पूरा बात